ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय दशमस्कन्धम् अध त्रयत्रिंशत्तमोऽध्याय श्री सुगौ इत्थं भगवदो गोप्य श्रुत्वा वाच सुला जहुर्विरहजं तापं तदङ्गोपचिताशिषा

मध्ये मणीनां हैमानां महामरगदो यथा पादन्यासेर्भुज विधूदिभि सस्मितेर्भ्रूविलासेर् भज्यन् मध्ये स्थल कुजपटै कृष्णवत्थो गण्डलोलै सिद्ध्यन् मुख्य कबररचना सर्वत्र

करनोत्पललालक विदंग कबोलकर्म वक्त्रस्रियो वलयनूबुर घोष्य वद्यय गोप्यस्वं भगवताननृदुस्वगेश्य सस्त्रस्रजो भ्रमर गायकर्यास गोष्थ्याम। एवं परिष्यंग रेमेरमेशो रे ब्रजसुंदरिभ्यन एधाब्रगस्वप्रदिभिंब विभ्रमा तदंगसंग प्रमुदा कुलेंद्रिया केशान्दु गूलं कुचपट्टिगंवा नांजप्रदिवोध्यमलं ब्रजस्त्रियो विश्ष्त्रमाला कुरुद्वः कृष्णविक्रीडितं वीक्ष्या ममोहो स्त्रिया कामार्तिदाशशाङ्गश्च सगणो विस्मितो कृत्वा तावन्दमात्मानं यावोपयोषितां रेमे स भगवां स्थाभिरात्मा रामोऽ तासामधिविहारेण श्रान्तानां वदनानि स प्रामृजत्करुण प्रेम्णावाणिनाम् गोप्यस्फुरत्पुरडकुण्डलकुन्दलति गण्डश्रिया सुधिरहासनिरीक्षणेनां मानं धत्त्यऋषभस्य जगुकृतानि पुण्यानि तत्करहस्पर्शप्रमोदां ताभिर्युधश्रममबोहितुमङ्गसङ्गृष्टसजस कुजकुङ्गुमरञ्जिदायां गन्धर्वपालिभिरनुध्रुत आविशत्वा श्रान्तो गेजी भिरिभराडिव भिन्नसेदू, सो अम्भस्यलम्य वदिभिपरिशिच्यमान, प्रेमनेच्षिता, प्रकसदी भीरिदस्त भी रेमे सोयं सरदिरत्रग जेंद्रलीना, ततश्च कृष्णोपवने जलस्तभृङ्गप्रमदागणामृदो यथामदचिद्दुरदः करेणुभिं शशाङ्कां सुराजितानि सत्यकामानुरताबलागणा सिषेव आत्मन्यवरुद्धसौरद सर्वा शरत्काव्यः कथारसाश्रयां राजोवाच

ധർമ്മ്യക്രമോ ദൃഷ്ട ച സാഹസം തേജീയസാം സർവഭുജോ യഥാ നൈതൽ സമാചരേ ജാതു മനസ്സാഭിശ്വര വിനശക്യാചരന്മൌഢ്യാ യഥാരുദ്രോബ്ജിതം വിഷം ഈശ്വരാണം സത്യാ തഥൈവാചരിതം ുക്തം ബുദ്ധിമാംത് കുശലാ ചരിതാമിഹ സ്വാർഥോ വിദ്യത്തെ വിഭജവാൻ അർത്ഥോ നിരഹം കാരിണം പ്രഭോ

तस्य पुष कुद एव बन्धा गोपीनां तल्पदीनां च सर्वेषामेव देहिनां रदि सोऽध्यक्ष देह अनुग्रहाय भूतानां मानुषं देहमास्थिता भजते तादृशी क्रीडा सत्वा तत्परो भवेद नासूयन् कृष्णाय മോഹിത മന്യമാനസ്വർശാന് ബ്രഹ്മരാത്ര ഉപാവൃത്തെ വാസുദേവാനു മോദിത അനിച്ഛന് യുഗോപ്യ സ്വഗൃവത് പ്രിടി വ്രജ വധൂരി ച വിഷണോ ശ്രദ്ധാന്ദോനൃണ്ണയേദ്യ ക്തിരം ഭഗവതി പ്രതിലഭ്യോഗിധീരം പ്രജവദൂ വിഷ്ണോ ശ്രദ്ധാന്തോനുസൃണുയാർണ്ണയേത്തി ഭക്തിരാം ഭഗവതി ഭക്തി ഭഗവതി ൃദ്രോഗമോര ശ്രീഹര ശ്രീമത്ഭാഗവത മഹാപുരാണേ പാർമഹംസ്യം സംതമസ്കന്ധേ പൂർവാർദ്ധേ രാസ കീടാവർണ്ണനം നമ ത്രേത്രംശത്തമോധ്യ ഗോവിന്ദനാമ സങ്കീർത്ത ഗോവിന്ദ ഗോവിന്ദ